हकीकत हाल जी बदियो हीअं ते हथ चवां। हकीकत हाल जी बदियो हीअं ते हथ चवां। पचां खामा पचारन में प्यारा थो पवां। मिंथ मंज़ूर का मुंहिंजी पवे मन ठार महंदा मन। हलायां होत दे हदिया नियापा नित नुआ आऊं। चढ़म का गाल चित ते अज चिकी प्या चाकमा चौधारी। बिहन धक कीन दिलबर दोस्त दुई छा दुआऊं। कुतो जे कैच मां कोई अचे घटियूं घुमे मूं घर। पुनुअ जी पिरत कर तंहिंखे किरी पहिरें पवा आऊं। पयम से पाण खां ॾाढन पलो पाती न परचन पल। रंधन ते रोज़ हणियो हथ रंधन ते रत रुआ आऊं। मथे ईमान अहमद शल थे पूरी उम्र आखिर। मथे ईमान अहमद शल थिए पूरी उम्र आखिर। हशर में हाशमी गडशाल हमले में हुआ आऊं। हकीकत हाल जी बदियो हीअं ते हथ चवां। पचां खामा पचारन में प्यारा थो पवां। प्यारा थो पवां।